कबीरा, हे कबीरा, जब हम पैदा हुए, जग हँसे हम रोए। वा वा। ऐसी करनी कर चलो, हम हँसे जग रोए। दया धर्म का मूल है, पाप मूल अभिमान। तुलसी दया न छोड़िए, जब लख घट में प्राण। वाह, वाह, वाह। बड़ा हुआ तो क्या हुआ, जैसे पेड़ खजूर, पंछी को छाया नहीं, फल लागे अति दूर। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा, निर्विघ्नं कुरु मे देव शुभकार्येषु सर्वदा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे, हे नाथ नारायण वासुदेवा। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे। हे नाथ नारायण वासुदेवा। पिता मात स्वामी सखा हमारे, पिता मात स्वामी सखा हमारे, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। मुरली मनोहर गोविंद गिरिधर, मुरली मनोहर गोविंद गिरिधर, नमामि कृष्णं नमामि राधे। कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। ये कृष्ण प्रेमी कहे निरंतर, ये कृष्ण प्रेमी कहे निरंतर, नमामि कृष्णं नमामि राधे। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। श्री कृष्ण गोविंद हरे मुरारी, हे नाथ नारायण वासुदेवा। राधे श्यामा, राधे श्यामा, श्यामा श्यामा, राधे राधे। राधे श्यामा, राधे श्यामा, श्यामा श्यामा, राधे राधे। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। वाह, वाह। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। तेरा कुछ नहीं लागे मोल रे। वाह, वाह। तू मुख से हरि हरि बोल रे। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। जय जय राधा रमण हरि बोल रे, जय जय राधा रमण हरि बोल। ओ, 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 ओ। वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं, देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरुम्। वा, वा, वा। माता रामो मत्पिता रामचंद्रः, स्वामी रामो मत्सखा रामचंद्रः, सर्वस्व रामचंद्रो दयालु, नरण्यं जाने न जाने न जाने। वा, वा। लोकाभिरामं रणरंगधीरं, राजीवनेत्रं रघुनाथवपुषम्। शाबाश। तारुण्यरूपं करुणाकरं, श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये। वा, वा। भगवान परमात्मान दी शब्देर माई बलाताणी आंगेर कार्यक्रम सुरुवात करा। करन श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। वा, वा। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम। रामेरो नाम लागच प्यारो, महिमा ओर घण भारी। वा, वा। रामेर कृपा जे पर वच, सुखी रच संसारी। वा भाई, वा भाई। मुखी रखाड़े रामेरो नाम, जीवन भर मळ आराम। वा, वा। सोने सरीकी भेळ मळीच, प्रीती बणाल राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। हो, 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 हो। हा। श्रीराम जय राम जय जय राम। रामेरो नाम लागज प्यारो, महिमा ओर घण भारी। जे पर ओरी कृपा वच, सुखी रच संसारी। मुखी रखाड़ रामेरो नाम, जीवन भर मळ आराम। वा, वा, वा। सोने सरीकी भेळ मळीच, प्रीती बणाल राम। करन उठ परभाती संसारेम, धाटो हिंडीसी तू तो। आहे। रातभर गहरी नींदे माही, चादर ताणन सूतो। वा भाई, वा भाई। घडी भर लेल रामेरो नाम, मरे पणिया आवच काम। वा, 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 वा। फुरसत छेनी बुढापणेम, मुखी आयेनी नाम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। बालपण तो खेळ कुदेम, जानी जवानी माही रंग। वा भाई वा। धुंदीर माही बीती जवानी, कोनी किदो साधुरो संग। वा, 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 वा। मन रंगाल राम रंगेम, पस्ताईस तू बुढापणेम। आहा। हरद आहे बीतगे दन, चलेगे बेकाम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। हो, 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 हो। तो ये भजने बार भजन सुंदर बोलो करतानी हमारे गुरुवर मदन महाराज जिंतूरकर येनु सामती 51 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद। वा। हा। उठ परभाती संसारेम, धाटो हिंडीची तू तो, रातभर गहरी नींदे माही, चादर ताणन सूतो। घडी भर लेल रामेरो नाम, मरे परिया आवच काम। फुरसत छेनी बुढापणेम, मुखी आयेनी नाम। तो आषाढी एकादशी निमित्त आज भजनेर प्रोग्राम छ। वा, वा। तो लोक आपणेन तो जाणू बी नी, आपणे लार लाव लाव ज्यादा छ। हाव। पण जेन जातो आहे कमीत कमी आता तरी आतानी भजन सांभळेर कृपा करेरो। वा, वा। तो यात्राच भगवान परमात्मा आपणे पार कृपा करे। बालपणो तो खेळ कुदेम, जानी जवानी माही रंग, धुंदीर माही बीती जवानी, कोनी किदो साधुरो संग। मन रंगाल राम रंगेम, पस्ताईस तू बुढापणेम, हरदा हे बीतगे दन, चलेगे बेकाम। वा, वा, वा। करन एक घडी बजी आधी घडी, आधी माई पुण्याद। आहा। संगत करल साधुरी, तार कोटी कट अपराध। वा, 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 वा। रामेर नामेर नगदी दाम, परलोकी आवच काम। हा। सागर शिळा पाणी। पाणीम तरगी जे पलके श्री राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। श्री राम जय राम जय जय राम। हो, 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 हो। साधु संत कच, एक घडी आजी, एक घडी वजी, आधी घडी आधी माही पुण्याद। संगत करले साधु की, तेरा कोटी कटे अपराध। वा, वा। तो साधु संगत करेती मनक्यार पाप नाही सेवच। तो परलोकेर माही याता कमाय जोग आत रे जावच, पण परलोकी भगवान परमात्मार नामच कामी आवच। कारण संत तुकाराम महाराज एक जाग कच, सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। वा रे, वा रे। सुंदर ते ध्यान हुबो विटे पर। कर दे मेलो दोई कटे पर। सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। हो, हो। भजन लाभरो कोनी। सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटावरी ठेवूनिया। वा, वा। तो तुळशी हार गळा कासे पीतांबर। आहे, वा, वा। आवडीरो ध्यान लगा मेलो निरंतर। वा भाई, वा भाई। उभो समाधी लगान भीमा तटे परे। कर दे मेलो दोई कटे पर। सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। हो। मकर कुंडले तळपती श्रवणी। बोल, बोला। कंठी विराज वजी कौस्तुभमणी। वा, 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 वा। हिरा झळकच वो मुकुटे परे। कर दे मेलो दोई कटे पर। सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। हो, हो। संत तुकाराम महाराज कच, सुंदर ते ध्यान उभा विटेवरी करकटावरी ठेवूनिया। तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान। मकर कुंडले तळपती श्रवणी, कंठी कौस्तुभमणी विराजित। कारण तुका कच ई मारो सर्व सुख। आवडी ते देखू मारे प्रभुरो मुख। बोल भाई बोला। आनंद कलोळी नाचू द्वारे परे। कर दे मेलो दोई कटे पर। सुंदर ते ध्यान हुबो विटे परे, कर दे मेलो दोई कटे पर। हो। तुकाराम महाराज कच, तुका म्हणे माझे हेची सर्व सुख, पाहीन श्रीमुख आवडीने। तो भगवान परमात्मा तो नगर निवासी आज खूप जमा वेगेच, आज आयेर बाकी रेगेच। तो एक जाग कच, मन मत करे सब उदास प्रभु मारी पुरा दे आस रे। मन मत करे सब उदास प्रभु मारी पुरा दे आस रे। मन मत करे सब उदास प्रभु मारी पुरा दे आस रे। हो, हो। मन मत करे सब उदास, प्रभु मारी पुरा दे आस। वा, वा, वा। न करी उदास माझी पुरवावी आस। कारण हा ये भजने बदल हमारे अंकुश महाराज कोरवडीकर, हमारे झिलकरी, येनु सामती 100 रुपया देमावच। धन्यवाद, धन्यवाद। सुण सुण प्रभु नारायण। वा, वा। मारी वात सुण ध्यान देन। बोल, बोला। तळमळ रो छु तारे वास प्रभु। मारी पुरा दे आस रे। मन मत करे सब उदास प्रभु। मारी पुरा दे आस रे। दास माझी पुरवावी आस. ऐका ऐका नारायणा, माझी परीसा विज्ञापना. माय बाप बंधुजन, तुची सोयरा सज्जन. भगवान परमात्मा तुकाराम महाराज कच, तुका कच तारे बिना हित. वा, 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 वा। कोण जाण प्रभु मारो हित. बोल भाई बोल। मदनेन लागो तारो ध्यास। प्रभु मारी पुरा दे आस रा। मन मत करे उदास प्रभु। मारी पुरा दे आस रा। हो। संत तुका कच, तुका कच तारे बिना हित, कोण कर प्रभु मारो हित। हा, तो कत धुंडू हिंडू तारे वास, मदनेन लागो तारो ध्यास, प्रभु मारी पुरा दे आस। वा, वा। हमारे मदन माऊली। तो असे सुंदर प्रकारेती अभंग बंजारा बोली भाषेर माही ओ जसेन ओसो बणा मेलेच। वा, वा। करन तो भगवान परमात्मा एवढा अनमोल देह दिनोच। तो येती भगवान परमात्मार भजन घडी चाहे, भगवान परमात्मार नामचिंतन करी चाहे। तो अशा प्रकारेती एक जाग मीराबाई कच। कोणाचं लोक? है आँख वो, है आँख वो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे। बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे। हीरा मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ जो प्रभु चरण में वंदन किया करे। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। ऐसी लागी लगन, मीरा हो गई मगन। वो तो गली गली हरि गुण गाने लगी। महलों में पली, बन के जोगन चली, मीरा रानी दीवानी कहाने लगी। वा, वा। मीराबाई कच, है आँख जो प्रभु का दर्शन किया करे। भगवान परमात्मार या आखीती स्वरूप देखी चाहे, ये मुखेती भगवान परमात्मार नाम स्मरण करी चाहे। एक जाग कच, हस्त पवित्र यदि दान पुण्यम, पात्र पवित्र यदि तीर्थयात्रा, कंठ पवित्र यदि नाम घोषो, हृदय पवित्र यदि ब्रह्मनिष्ठा। तो अशा प्रकारेती, हा, गजानन चव्हाण असोला, येनु समती 101 रुपया देमा आवच, धन्यवाद। तो एक भजन बोलूचू आणि एर बाद हमारे माऊली बोले। करन सत धर्मेरी वेरी आवकळ आजो, सेन पोसेवाळा रे धर्म हिंडारो खोळा खोळा र। बोल बोला। सत धर्मेरी वेरी आवकळ आजो। सेन पोसेवाळा रे धर्म हिंडारो खोळा खोळा र। सत धर्मेरी वेरी आवकळ आजो, सेन पोसेवाळा रे धर्म हिंडारो खोळा खोळा र। हो। सत धर्मेरी वेरी आवकळ आजो, सेन पोसेवाळा धर्म हिंडरो खोळा खोळा। हमारे गुरुवर मदन महाराज असे सुंदर प्रकारेती भजने रचना कर मेलेच। गीतारे माही संस्कृत श्लोक नाखी मेलेच भजने माही, बडो सुंदर भजन छ। करन सत धर्मेरी वेरी आवकळ आजो, सेन पोसेवाळा धर्म हिंडरो खोळा खोळा। वा वा। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। बोल बोला। वाजी कतरीकी रेगी तोन वेळा आजो। सेन पोसेवाळा रे धर्म हिंडरो खोळा खोळा रे। सत धर्मेरी वेरी आवकळ आजो, सेन पोसेवाळा रे धर्म हिंडरो खोळा खोळा रे। हो। यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत, अभ्युत्थानमधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्। भगवान परमात्मा गीतार माई कच, जना जना ये पृथ्वीवर पाप ज्यादा बढ़ जावच आणि धर्मेबार अत्याचार वेन लग जावच, जना जना मारो अवतार वच। करन कच, परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतम्, धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। वा रे, वा रे। पच कत राखो खाई जीतू टाळा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। सत धर्मेरी वेरी। आजो सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। हो, हो। परित्राणाय साधूनां विनाशाय दुष्कृतम् धर्म संस्थापनार्थाय संभवामि युगे युगे। वा वा। भगवान परमात्मा कच, मानव जन्म कशे करता आवच? एक तो परित्राणाय साधूनां, साधू संतेर उद्धार करे करता, विनाशाय दुष्कृतम्, पापीरो संहार करे करता, आणि धर्मेर पुन्हा स्थापना करे करता मारो जन्म वच, अवतार लुचू। कारण कच, सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि शुचः। बोल बोला। सारी पापेती उद्धार करे वाळा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। सत धर्मेरी वेरी। आवा करा आजो सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। हो, हो। सर्वधर्मान् परित्यज्य मामेकं शरणं व्रज, अहं त्वा सर्वपापेभ्यो मोक्षयिष्यामि शुचः। गीतार माई भगवान परमात्मा कच, सारी धर्मेरो त्याग करताणी जो मारे शरणागत ये जाय, वोन हर पापेर माईती म मुक्त करूचू। कारण मदनो ग्राह्य परं गुह्यम् अध्यात्मसंस्थितम्, यद्योक्तवचस्तेन मोहोऽयं विगतो मम। बोल बोला। मोह मायान तू दूर करे वाळा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। सत धर्मेरी वेरी आवा करा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। हो, हो। मदनो ग्राह्य परं गुह्यम् अध्यात्मसंस्थितम्, यद्योक्तवचस्तेन मोहोऽयं विगतो मम। जना कुरुक्षेत्र युद्धे माई अर्जुन धनुष्य छोड दिनो, युद्ध करेन तयार छेनी। जना भगवान परमात्मा गीतारो गुह्य ज्ञान दिनो आणि ओ मोहे माईती दूर किदो। कारण मत्कर्म कुर्वन् मत्परमो मद्भक्तसंगवर्जितः, निर्वैरः सर्वभूतेषु यः मामेति पाण्डवः। वा रे, वा रे, वा। तारे भक्तेती मत खो तू टाळा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। सत धर्मेरी वेरी आवा करा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। हो, हो। मत्कुर्वन् मत्परमो मद्भक्तसंगवर्जितः, निर्वैरः सर्वभूतेषु यः मामेति पाण्डवः। भगवान परमात्मा शेरे माई भरान उरे होयच। पिंडी ते ब्रह्मांडी, ब्रह्मांडी ते पिंडी, व्यापुनिया नऊ खंडी, परी ते वेगळाची असे। कारण कच, वंशधर तोत्रधरं नमामि, मनोहरच्च मोहर मालाधर, धर्मधुरंधरच्च पार्थी सार्थकरच्च देवम्। वा रे भाई बोला। ओ पारतेरो रथ हाके वाळा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। सत धर्मेरी वेरी आवा करा आजो सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। ओ हो। वंशधर तोत्रधरं नमामि, मनोहरच्च मोहर मालाधर धर्मधुरंधरच्च पार्थी सार्थकरच्च देवम्। भगवान परमात्मा अर्जुनेर सारथी वेगो आणि ओरो रथ चलायन तयार वेगो। पण वरे करता भक्त अर्जुने सरीको लागच। तो भगवान परमात्मा खरोखर आपणे जीवनेर नैया लगावच। ओ पारथेरो रथ हाकेवाळा, आजो सेन पोसेवाळा, धर्म हिंडरो खोळा खोळा। कारण कच, कर्तव्य दीक्षा समत्व शिक्षा, ज्ञानज भिक्षा शरणागतिः। बोला। व्यास गीता करुणार्थ भूता, कृष्णेन गीता जगतो हिताय। वा रे भाई बोला। वजी कतरीकी रेगी तोन वेळा आजो। सेना पोसे वाळा रे, धर्म हिंडारो खोळा खोळा रा। सत धर्मेरी वेरी आवा करा आजो। सेना कर्तव्य दीक्षा, समत्व शिक्षा, ज्ञानच भिक्षा शरणागती, व्यास गीता करुणार्थभूता, कृष्णेन गीता जगतो हिताय। भगवान परमात्मा एकला अर्जुनेन गीतारो ज्ञान सांभळाय, पण जन्मोजन्मी आपणेन सांभळे करता, जीवन उद्धार करे करता गीतारो ज्ञान आपणेन सांभळेन मळगो। करन कोण दिने ते? गजानन जाधव। गजानन जाधव येनो सामती हमारे भजने पर 51 रुपया देम आवच। धन्यवाद, धन्यवाद। हा, अच्छा, यो भजन बोलत चला। क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या, क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। ए क्यों ना राम रस पीती ये रसना। क्यों ना राम रस पीती या, क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। हो, हो, हो। क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती। तो ये मुंडेती मनक्या जे खायेर छ जको खायेनी, जे पियेर छ जको पियेनी, पण येती बलावात केरी चाडी चुगली करेरो, जे बोलेर छेनी जको अपशब्द बोलतानी केरी मन दुखायेरो। तो मनक्यान आछो कळच, बला कळच। वा, वा। खारो, चरको, फिको, मिठो सारी काई कळच। हा। एक जाग ज्ञानेश्वर माऊली कच, नाही तरी द्रवी रिघोनी नाना रसी, परी रस स्वादासी नेनो काही। वा, वा। तो अशा प्रकारे ती कडची हर प्रकारे भोजने माईन फरन आवच। हा। पण ओन खारो, चरको, फिको, मिठो काही कळेनी। पण ये जिभेन सारी कळच। कारण येती आछी आछी वात बोली चाय, आछो चाली चाय, आणि आछोच खाणो खायली चाय। वा। नाही तर काही खायन जमेनी। जसे परवाडते, जसे खावे अन्न तैसे होय मन, जसे प्यावे पाणी तैसी त्याची वाणी। वा, वा। तो ये जिभेती आछो खाई चाय, कारण जडरोस भोजन पान करीची। जडरस भोजन पान करीची, जसे रवसी तारे रीती रसना। क्यों ना राम रस पीती या, क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। आज छोडद तारी खराब रीती। वा भाई, वा भाई। आज छोडद तारी खराब रीती, जो तो पबीती सोबीती रसना। क्यों ना राम रस पीती या, क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। हो, हो। जड रस भोजन पान करीची, जसे रवसी तारी रीती ये रसना। आज छोडद तारी खराब रीती, जो तोप बीती सोबीती। संत तुकाराम महाराज कच, मागे झाले ते पाहू नका, पुढे आहे जामीन तुका। वा, वा। तो लारा वेगी जको वात छोड देन चाय। हा। पण आतेती आंग आछो वागी चाय। कारण वो दनेरी तू सुधबुध खोई। वो दनेरी तू सुधबुध खोई, जे दन वचन तू दिनी रसना। क्यों ना राम रस पीती या, क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। यम दरबारे म लिहे जबानी। वा, वा, ए। यम दरबारे म लिहे जबानी। वा, जना खुल तारी करतूती रसना। क्यों ना राम रस पीती या, क्यों ना राम रस पीती ये रसना, क्यों ना राम रस पीती या। ओ हो। वो दनेरी तू सुधबुध खोई, जे दन वचन तू दिनी रसना। वा, वा, वा। यम दरबारे म लिहे जबानी, हा। जना खुल तारी करतूती रसना। वा, वा। क्यों ना राम रस पीती। तो आता करे जको तो, या तो भोगच रेचा, पण येरे बादेरे माही बी, जायेरे बाद जे आता पूर्ण कोनी हुयो, वो भगवानेरे दरबारे माही जातानी पूर्ण करणो लागे। कारण हमारे गुरुमाऊली कच, दास मदन तोन कच समजान। ए हा, हा। प्रभू सोबत कर प्रीती ए रसना, क्यों ना रामरस पीती। तो अशा प्रकारेती ब्रह्मरस घेई काढा, तेणे पिढा वारेल। तो ई भजन, कीर्तन, सत्संग येरे वे मनक्या आई चाहे, बेसी चाहे, तो जीवनेर उद्धार वे जावच, पापेर नाश वे जावच। कारण मानव तारी जिभली हरी गुण गाव। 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 कमल मुख रसना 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 हरी गुण गाव। डोळारी छबी वोरो देखो चतुर भाव। मकरंद वास भुंगा फुले पर धाव। कमल मुख रसना हरी गुण गाव। मानव तारी जिभली हरी गुण गाव। निर्मळ चित्त जेरो असो रस भाव। वा भाई, वा भाई। ओन प्रभू बिना काही कोनी चाव। कमल मुख रसना हरी गुण गाव। मानव तारी जिभली हरी गुण गाव। हो, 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 हो। मानव तारी जिभली हरी गुण गाव, कमल मुख रसना हरी गुण गाव। तो हमारे गुरुमाऊली कच, ये शरीर सात कमळ, चरण कमल, हस्त कमल, नाभी कमल, हृदय कमल, कर कमल, नेत्र कमल, मुख कमल, शीश कमल। तो अशा प्रकारेती ये मुंडेती भगवान परमात्मार नाम करे लिही चाहे। डोळारी छबी वरो देखो चतुर भाव, मकरंदे वास भुंगा फुले पर धाव। वा, वा, वा। कोण कधी कोई बलायन जाय नी की आता ई फूल सुंदर छ, येरे माई मकरंद घणो मीठो जाग छ करता। वो धुंडतो धुंडतो जावच, जो अशा प्रकारेती भगवान परमात्मार भजन सांभळे करता मनक्या आत मंडपेर माई आत बेसी चाहे। निर्मळ चित्त जेरो असो रच भाव, ओन प्रभू बिना काही कोनी चाव। कारण कर्ण कुंडल जो, कर्ण कुंडल जो भजन ओन भाव। वा भाई, वा भाई। सुन हरी कथा सुधा रस पीव। मानव तारी जिभली हरी गुण गाव। कमल मुख रसना हरी गुण गाव। कर कमल प्रभू पूजा कमाव। बोल बोल। तली चरण वृंदावन जाव। कमल मुख रसना हरी गुण गाव। मानव तारी जिभली हरी गुण गाव। दास मदन प्रभू, दास मदन प्रभू ध्यान लगाव। बोल भाई बोला। दास प्रभू प्रेम प्रीत बढाव। मानव तारी जिभली हरी गुण गाव। कमल मुख रसना हरी गुण गाव। हो, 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 हो। तो अशा प्रकारेती बरोसो टाइम लेलो। येरे बाद येरे माही आणि पब्लिक भी जमा वेगी। तो येरे बाद हमारे गुरुवर्य मदन महाराज बोले, कारण अतरा बोलतो हुयो म मार भजनेन आत पूर्ण विराम दूचू। जय सेवालाल, जय सेवालाल।